कतरा वर्ष वेगे तमेन भजनेम? काई छे, गोरमाटी छे। काई? हा। वीरो, हा। साधु संत केन चले गे? काई रे? अब तयारी कर लो। काई केलाय लोक मालूम छेनी काई? हा। चराचर वसेवाळ आदिमासिद्धी बंजारा कुलदेवता संत सेवादास महाराज। वा वा। बाटा, नगारा, पांगे, थाळी, काकरी, झांज बजान सर्व। बरोबर। करताई भजन। हा वा। पण संत पंत केन चले वीरो। काई ना? तेरा कोटि पाप कट जाए। हा, भजन कर एक घडी रे मारोडा। कतरा घडी? एक घडी हो। एक घडी। हा। एक घडी केन काई? केन ना? महाराज। हा। एक घडी काई सेवालाल महाराज। वा। एक घडी काई रामराव महाराज। वा। एक घडी काई जेतालाल महाराज। हा। एक घडी काई ईश्वरसिंग बापू। शाबास। आपण घडी कोनी कळली महाराज। हा, हा। हा? आमच्याकडे घडीर कसवच। वा, वा। घडीर काटा 3। वा। घडीर काटा, सेकंद काटा, वा, वा। मिनिट काटा, हा, वा। आणि तास काटा। काई? हा। हा, काई? तास काटा। तास काटा। हा। बरोबर। हा। बरोबर, मग ध्यान दे। हा, हा। हा? हा। पण आपलं मिनिट काटा छ, हा। तास काटा छ। हा, कसे कमी? इसारा तेन तीन काटा झाला। वा, वा। कोण कसं भजन? हा। काही संत मंत काय चला वीरो? आपला तो एका करून घ्यावा। तुम्हाला सुख देणार। जीवन जर सुख मिळालं हे, हा, वा। ते सामू जावं लागत आहे। ये ना। ते सामू जावं लागत आहे। साधू संत सामू जावं लागत आहे। हा, वा। सेवाभाया सामू जावं लागत आहे। हा, वा। तर काही भजन करो परे दिलो। हा, वा। तर काही साधू संत केन चले गे। काई ना? आजो सेवा, आजो दाता मारो लाल रे। आजो सेवा, आजो दाता मारो लाल रे। मर्यामा बोली ना हर हार रे। मर्यामा बोली ना हर हार। जय हो। मर्यामा बोली ना हर हार। आजो सेवा, आजो दाता मारो लाल रे। मर्यामा बोली ना हर हार रे। मर्यामा बोली ना हर हार रे। मर्यामा बोली ना हर हार। जय रामा बोली हर हर। फिरू? हा। सेवाभाया भक्तीन लागो कोनी? लागो कोनी रे, लागो कोनी। गुरुजी लागो? लागो कोनी। लागो कोनी। हा। फिरू? हा। भक्ती बरोबर लागी। लागी, भक्ती बरोबर लागी। भक्ती? ओरे लार लागी। ओरे लार लागी। हा। फिरू? हा। ऊच कोनी? काय रे? तो मर्या मानकन केला गो? हा। अजून? आपशावर का नाही? आज कमीत कमी 25 वर्ष का 25 वर्ष बापू हाकारलो। हा, 25 वर्ष वेगे। आबाल महाराज केले ते, महाराज आज तार आठवी ओडी कुकाई चलो केला। वा। कसं चव्हाण? ओडी कुकाई चलो। हा, हा। हा। आनंदी जाईल। हा, हा। गुरुजी माझा गिराईक घ्या जायचं। वा, वा। का गिराईक गेलो? हा। दोई जण लढाई घ्या, धावा दोई जण। वा, वा। विधी, विधी। सर्वच केलं। हा, लबाड करायच बोले महाराज। बट घराला मारा पेला मी बळकी, पण मारा तो गिराईक घेत वाळो नाही। हा बोले। लढाई करत छे महाराज। ठीक आहे की? हा। पण इथं केर वाजता? हा, केर वाजता? मग तू तारा पेटी दिसत। हा? शी आलं रे, त्याला बघ। लढाई दोयदा। लढाई दोयदा। पण इथे केर वाजता? मग तू तारा पेटी दिसत। हा, तू का तारा पेटी दिसत? पेटी दिसत। मग का मारा पेटी दिसत तो मारा काय काम? वो कसं चुकलो मारा? तू केरो मार बाप, वो तार बाप पेटी दिसत। महाराज, काळजी जरा नाही, सर्व करा आणि तू। घे। काय वर्ष सुधरो पेटी दिली कर। आज खरं देवाची मस्त आवडतो नाही एवढी। हा। पर कमारे में केला की ते पण फरक करत नाही। हा। चलो मग। हा। आता फरक पडत। वा, वा। कसं पडत? आता रे? आता फरक पडत। हा। कटाई साधू संत केंद्र लागलो। काय रे? काय केलं तुम्ही? हा। पारी दोरी रे। हा। पारी दोरी रे। हे माया, जीव दे दिलो। मारो लाल, मारो लाल। करतानी साधु संत केन लगे बीरो। हा। काय केरो छो? हा। जे वाजा जर मळो हे आपल्याला। हा, तो वोरे भरोसे छ। भरोसे? छ रे छ। ए बीरो। हा बा। केर भरोसे थारो छी? हा, वोरे भरोसे। केर भरोसे? हा, सेवालाल महाराज। एक सेवालाल महाराज मेरे। मारे वाले। काई भजन करेवाळा। हा, काई भजन पूजन रेवाळो रे। नगारा कळेवाळ। कळेवाळ कोनी। थाळी कळेवाळ। कळेवाळ कोनी। कळेवाळ। कोनी कळेवाळ। हा। दुसरा विषय बी। हा। जास्त तर सतारे। हा। समाज कोनी सतारो। हा। हमेन समाज करायचं पण सताय। हा। हमेन सतारे तो ये। वा। हा म्हणे। प्युअर काळ घालूचे। हा, हा। हा, एक सेकंद पाठी बोल रही थे। म्हणजे? तमेन कोण बोलावा रे? कुठे? हा, ये पण देख रहे तुम्ही लोक बोला रे। हिरो? हा। ऊ छेनी रे? हा, हा। पण हे सतत जाऊ जाऊ कसंच काटे गुरुजी। हा, कशाने काटे? हो तो आता, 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 कर double, double return नाकायचं पण काटे। हा, हा। आता करा। कल साधु संत काय करे? हा, याडी चली गई? चली गई। याडी? चली गई। आपण? हा, जायवाळ छा। आपण? जायवाळ छा। केर घर? हा, केर घर। केर घर? हा। केर बेटा? केर बोडी? केर बकरा? हा, केर छेरी? काई छ? हा, केरी छेरी। केरी? हा, हा। आज चार बेटा आणि तिथे तीन कुचो। हा। याडी फक्त कदा या। या, या को फक्त या। या। हा। या जरा केदी रे? वा रे वा। इनाम तुझं इनाम। हा, हा। घर बांधल्यो। वा रे वा। बंगला बांधल्यो। वा, वा। गाडी ती गाडी लेल्यो। हा, वा। ट्रॅक्टर लेल्यो। वा, वा। गाडी खटा ल्यो। हा। मंत्री आयो। हा। आता आयो। हा, वा। याडीला निकालो याडी। वा। काय संत केतले पिरो? आहे ना? हा? हा। जन्म दिनाई उपकार मोठा झाला। ठेच लागली पायाला। अश्रू आईच्या डोळ्याला। स्वामी तिन्ही जगे याडी भिकारी रे। स्वामी तिन्ही जगे बाप विना भिकारी रे। नवदिन नवदान। वा, वा, वा। कोरा पेटे वगाई। राणी, राणी रो बेटा दूध पराई। बेटा नीरा। सरकी याडी मायरी रा। सरको बाबा मायरी रा। अरे कती जार काम छेनी। वा। कती जायचं? कती जाव मग? हो। कती जाव। हा। जर केते लोक कोण केला गो? हा। आपलं नाम ले। वा, वा। महाराज, परवा तू हा, परवा तू देखो, काई देखो जी म्हणता? काई देखो? काई देखो? काई कोनी नी? हा। काय करू तू? करे का? कनच चार धाम। कनच। चार धाम। का कनच? आपण जाणे जा कथा? हा, पंढरपूर। आते ती? हा, तुळजापूर। आते ती? हा, माहूरगड। आते ती? हा, सैलानी। सैलानी तार कोण? बाप। तू करून काय गो बापू? बाप रे। हा। सैलानी तार कोण? सैलानी? हा? कोई लागते मारा नातेवाईक। तार कोण? काका ससरो लागच मारो। सैलानी तार काका ससरो? हा हो रे। हा, काका ससरोच मारो। मग तो छोरी केर छे? आता मालम छेनी मला आता। हा? किती तुकडं मालम छे। ए वीरो, हा। सैलानी जावे ताणू। अरे वा। आते ती पोवडागड कर चला गो। अरे वा। आते नी काय? हा, भागच मारा। ए गणेश। हा। काय हो तुम्हाला तो सर काय? तारी सरोवर मारी सरोवर काय? हा, हा। हा। वीरो, हा। काय करू तू? अरे का? गरज छे रे। अच्छा, अच्छा। खरं संत केंचे लगे। काय ना? काय करू तू? हा। स्वामी तीन जगे रे। हा, याडी बापे बिना भिकारी छे रे ना। केती भिकारी कोनी रे रे? हा। याडी आणि बापे ती। याडी आणि बापे ती। अरे बाबा। हा। याडी घररी ती। वा रे वा। याडी? हा, घररी ती। हा। डबो सकट हाली नी महाराज, डबो। संडासेर डबो हाल दे, संडासेर डबो। हा। बाप घररी तो। वा रे वा। बळद घरात मग गरज नाही। हा। रेनी छोडन ले जाव। वा, वा, वा। पण आवडी कर्तबगारी करे कोनी भेवा आपण। हा। काही? हा बरे। काही? हा, बाप घररी तो खरं। बाप घररी तो। हा, खुटापरती बळद सोडले। सोडले जायचं। हा बरे। हा। हा, बेटा कत जाव। बेटा। म्हणजे? बाप बळद सोडले जाव, बेटा कत जाव। तम केरा गणेश महाराज केरा तर करा। अरे वा। कोणी? हे? घरती निकळो आंगाडी घरती। पगू पडे साहेब निकळून मस्त। हा रे। हा। खोटो कोनी केरो? कोनी? महाराज तमार सेवा छे ओसी। तम जत्राई भजनात सेवा करो तो। खोटो कसे बोलो तमार? खोटो बोलणोच कोनी महाराज। म्हणजे? हा, तमारी सेवा खूप भारी छे। सेवा? जत्रा सेवा जर करायची, हा, तो फक्त भजन्या। झिलकरी सेवा करणो वेरी महाराज। परपंच छे हमार लाग। तमेन फक्त सेवा लागी भजन्या। 14 वर्ष वेगे तो सेवा करू। 14 वर्ष वेगे पण 14 वर्ष। हा, सेवाच करू। सेवा करू तू। हा। लोक तरी उभो उभो धोकलच महाराज। तू उभो धोकेश। हा। कपाळो टेकन धोकीच। तू काही? हा, तार बापेर पगेर कपाळो टेक दीची। हा। मातो घसघसन धोकीच। तार बापेर पगेर खालता चले गे तार। हा। हा, घरेर बाई फोन मेरे पचक्या। हा, नानगाडी दोरा। वर गलत काहीच छेनी। वर चुकरो कोळच कोनी। नेमकाच गाडी माहिती होता रात्री तुलाची काही नगारा बजावायचं। म्हणजे? याडी नेमका साडा तोड राहायचा ना, आबार एवढी नाही आज। घरी कोणी बरं जेवली आहे। बरोबर बरोबर बोल, काही चुकरो महाराज। जसो कोयता साटा ठकार होणार नगारा तो। कोणी का? देखरो। वो नगारा देख, काई कररो हनुमान। वो कोयता हनके ठटकार में करवे, ठटकार में करवे। आपकी गलत काई थी महाराज। हा। बरोबर, बरोबर। करन या, हा। याडी बाप छ करन जग छ रे। खरे छ। याडी बाप छ करन, हा, जग छ। देवेर मानेर छेनी। हा। देवेर मानेर छेनी। हट। अंगाडी जर मानेर तो याडी आणि बापेर। याडी आणि बापेर। काय तम धोका। पण महाराज, तू केरो जी वात खर छ। हा। तम तळेती कोतो। हा। देवेर मानेर छेनी। हा। याडी आणि बापेरच मानेर। मानेर। हा, ई 100% वात खर छ। हा। याडी बाप याचे चावची महाराज। हा, खरो खेळ काई। याडी बापे आचे चावची। ए बीरू। हा, याडी तीन गिलास लागच आणि बापेन सात गिलास लागच। आणि मग ते सेवा करिये काई वर। काई बोलत होता। याडी बापी चावची। ना, ना, बराबर छ नी? बराबर करो, चुकून करो, ठीक आहे। तो झटको मळवत नाही तो। हा। बीरू, हा। याडी बाप आचे नरी ने। अरे। पण तमेन जन्म देतानी दुनिया बताय, बताय कोनी? हा। गुरुजी, हा। बसे गो। काई, काई, काई को महाराज तारो? जन्म देतानी दुनिया बता दी रे, दी हातेर चार हात कर दी रे। बस यो वेगी तमार कमाई। काकी काय रे गुरुजी? काकी खरो विचारतो तू ना। तू अतरा केरो छी महाराज। हा। तार बायान आज कमीत कमी 17 वर्ष वेगे। ए बीरू, वार्निंग रच मार, वार्निंग। काकी तार बोडी वार्निंग देणो। हा, घरती निकळो, मार वार्निंग रच। वार्निंग। ए, मग घरती निकळो। निकळो। याडी वटान वटान पाड दे रुपये। वार्निंग वर वार्निंग। तू म्हणजे तार सूचना महाराज। खरोखर। हा। हे देवळ कशात सी महाराज लाल कुठे लाल? सेवालाल महाराज। आई बाहेर, हा, बराबर, भाऊ राईट बोलो। आई बाहेर। हा, कतरा वर्ष वेगे बाहेर? आज कमीत कमी 16 वर्ष वेगे मार बाहेर। 16 वर्ष वेगे? हा। आय लारे सेवा भायार देवळ छ। देवळ छ। आई देवळ छ। आई देवळ छ। सोगन खान को। म्हणजे? सोगन खान को। हा। तार बाई तार याडीन तार बापेन पाणी किती वेळा दिली? हे पागल। का, अब काय आहे? म्हणजे? अब काय आहे? तू काय? कधी सोगन? अरे रोज! रोज दिली कोनी पाणी? सोगन कोनी रोज दिनी करो? सोगन को रोज दिनी करो? सोगन कोनी? म्हणजे? सोगन कोनी रे, लाचू तू काय तो? का? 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 हा। किदीच कोनी? सेवाच कोनी किदी? सेवा किदी बीरू? करा। आबाई सेवा चालू छ। आबाल तो करो तो, दो जना लढाई की उधासगी कर। आबालच कोनी मारत तू? हमार घरे विषय। हा, तारच घरे केलं काय? मार घरे करू काय? मार घरे। कदाय संत मंडळ के दरबी, काय करे तू? चुके नाही रे। ए, बोल, बोला। तर साधु संत केंद्र गुरु, का करजो? माय बापा केवळ काशी। न जावे तीर्थाशी। काळ जोडी पडेल बा जेव्हा। तेव्हा माय बाप। कोण छडावचं रे? हा, याडी आणि बाप छडावचं। कोण छडावचं? याडी आणि बाप। याडी आणि बाप। दुसरं कोणी छडावचं नाही। कोई छडाई नाही। छडाई रे। हा। तर मग साधु संत केंद्र गुरु। काय रा? तो